अरे हग लेली चल लेली घरे घाम लागता का मर जे कथी चिल्लाए लागल तनी देर में बेचैन हो जाला तारा चलते हगबो ना कर लो का हग ले रे साला। हां हगलन तनी मुन छेरनी है जेकरा खेत में हगली हो हुनकरा खेत में तो हगनी है। चल अपना खेत में हग के खाद बनाना चाहिए तो दूसरा के में हग के खाद बनाता साला दोगला का औलाद हग देली का रे साला। ना पापा खाली गैस छोड़नी है। अब कहे मरलो बाबूजी आज ले कहीं हम चप्पल पहन के ना गईनी ठीक है साला पहन ले रे यंत्र कितना महंगा बा 40 रुपया दाम बा 40 रुपया निकाल साला जल्दी निकाल। हटो होने हमार जूजी पर ना मारो नहीं की बोलो तो दिमाग खराब बेटा किसिया गिलो का चपालक खियाई तो बाप के जूझ पहन को चल अभी हो खेत में देखेगा बा खो खो वो थोड़े को घास खाता रू जौन खेलवा खेलता रू तू उ खेलवा खेलते में छोड़ दे भाई तेरा बको से प्यार हो गइल बा ओ करता रू मारे में तो बिगबू गुड़ चल छोड़ ल तो तार से बको से भेंट करा देतन चल। अरे बाबूजी हो बाबूजी का भी रे साला खत्म हो गइल मसाला सब सब बोले कहे का चाहता रे अब जो आपने वो तही खेतों में दुकान बकरी चरावत था साला पूरा अपना खेत में घास चढ़ा दी रे चल तो देख ला चलो तो कौन हरे सारवा के बेटा अच्छा अच्छा तू रे साला पहले के बकरी छीन तो चाचा बकरिया का छिलो बाप के जूझ में चरावत रहो सब बबू रे बाप तो जूझ नहीं की चरावत लेकिन घास चरावत है साले बोले झाड़ ना वाला लबल लबल बोलता तोरे लइका बनी मर्जी बते जमीनो हमरे न हो जाए तो होई तो ठीक से बोल एतो ही तू ही बतियाव साला पूरा हमर संपत्ति चरा दलस ए चाचा कोई चीज तार संपत्ति चरा दनी हो अपना बाप के जू चराव तर सरऊ कौन धान के उड़ाले तो दोसर बात रहला ई तो घास हो घास पूरा एक पर ठंडी बिताओ के बावे ले चल साला कर बकरी ले चल ए चाचा छोड़ चाचा छोड़ दो ना हो तेरा खेत में बकरिया तो कबो न चरावे चाचा छोड़ दो चल चल तेरा ला भारवा से भेंट करा ए भाई का भेजबो हट हट ए उठ उठ घर जता जता घरे अरे ओ साला दोगला के तू भगा देलो ए मर दे का भइल बता लइके नु हवे उ साला पैसा मांगता बीड़ी पिए खतरा ऐसे दे दो तोरे लइका हवे तू अपना लइका 1 रुपया दिले बाड़ो ए मर तू तो साफा कंजूस बाड़ा हम कंजूस बानी हम तार बाबूजी तारा 1 रुपया दे देले बाड़े ए मर दे ओइसे का भइल न खन देले तो कंजूस बाड़ा अच्छा छोड़ो सब बात चलो अपना घरे ए भाई एक बात कही कह एक तनी खैनी खिया देना। अच्छा ई बताबो तू अपना पैसा से 1 रुपया पहले हमरा चाय पीले बाड़ो 1 रुपया करना सामान बाप के जूजी खैनी खइबो भागो जा अपना घरे भागो कितना थकान भइल बा तनी आराम कर ली केने बाड़ू हो हमार बबुआ के माई तनी पानी लिया प्यास लाल बा अरे है तने कौन जरूर पानी लिया लके काला के पानी खत्म त घंटा पिएबू ए दो बाबूजी दो अरे साले मुंह में के जहां पानी गोला मार चप्पल के पापड़ भिगा दे काला के पानी खत्म मैं तो बाप के जूठ पी साला जल्दी ए जियो बात कही बोलो ना हमरा जिलेबी खाए के मन करता अरे ई तो तारा पहले कहे के चाहिए तारा खातिर जिलेबी लिया पेड़ा लिया रसगुल्ला लिया बर्फी लिया हमरा तो मुंह में पानी आ गइल बा जी पानी आ गइल अब उहे पी के पेट भरल अब जा घर में जा बात कोरिया एगो कोसल के बाद तो जिलेबी खाए के मन कइलस उहो कहनी तो उहो ना लेलस जिंदगी भर सब मखचूस रहे बोल बाप में 1 लाख रुपया दलो तो सिरहानी में कसर लड़लो सिरहानी में वो अंडा दी तार के खइल कोरिया पापा हां बेटा माई तार पैसे उठावे में लागल भी बतावन ना सही कहत रे बेटा ते ही समझे लेगो बाड़ी लागत है ये घरवा है यार के रोको चिल्लातन के बा हो अरे यार अरे दोस्त अरे गले मिले बहुत दिन हो गए तरह से मिले ले कलकत्ता में रहनी तबे तरह से मिले रही जा ओइ दिने नु 2000 रुपया तरह के देले रहनी हां बताओ हम अभी तक ले तरह से ना मांगनी हां अब बताओ तार कितना अच्छा विचार बा कि तू पैसा ना देला हमार तो उ सब छोड़ चल यार घर चल चलो चल बैठ ए बेटा पानी लिया तो तनी ए बाबू रहा था ठीक बा जा तो दोस्त पानी ना पिएलन
का सोतर पानी लिया दी का ना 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 ठीक बा तू भौजी के हाल सुनावा। सब ठीक बा, तू भौजी खा अरे सुनावा। सब ठीक बा, बहुत बढ़िया बा। अरे यार बहुत मजा बानू, कत पर ने तो जी के मजा रहला ऐजे बन तबो मजा बा। ठीक बा चल तनी घर, शाम हो गइल बा। मौगी कहले बिया लमका लौकी ले आ, लेट हो जाई त लागी मारे। अच्छा ठीक बा जा ठीक बा। प्रणाम चा। खुशी रह चाचा प्रणाम। खुशी रह। चाचा प्रणाम। बा तोरा बन गिरे ले हई, तोरा घर आइला पर हमरे घाटा लाग जाता। हरारू करे बिया लौकी किने क्या ना किने तो का करी। हेलो गाइस, तो गाइस आप लोग को यह वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा तो लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए। अपने दोस्तों में शेयर कीजिए। वीडियो का कोई भी पार्ट अच्छा लगा तो कमेंट करके बताइए। तो गाइस आप लोग को यह वीडियो सिर्फ इंटरटेन के लिए बनाया गया था, हंसने और हंसाने के लिए। तो गाइस आप लोग को यह वीडियो कैसा लगता है एक कमेंट करके जरूर बताइएगा। तो गाइस इसके लिए एक लाइक करिए। हम लोग मिलते हैं तब तक के लिए अगले वीडियो में जल्द ही। लव यू ऑल, बाय बाय।